प्रणाम करे लगे, प्रणाम भांटो। ते आंखी मूंदे, बट ले आंखी उघार के देखथे त योग माया, "अरे ते कइसे आय?" "अब दीदी बला हंव त ओकरे से निपट, मोर भजन कीर्तन झन बिगाड़," किहिस। कइसे? शिव जी, हाँ, कहे लगे ते तोर, हाँ, दीदी से निपट जा। का बात हे दीदी, कार बलाय हस? एक काम कर ते बहिनी, दुनिया में तोला हमला जानत हे, त देवी मन के उद्गार हो जाय, एक ठन लीला रचत हंव। त का करंव? कथे मोर चेली बेटी कर अयोध्यापुरी जा, अउ ओला सपना देखा देबे। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहार कहार, महार महार। वो फूल ल प्राप्त करे बर सीता जी के मन में तृष्णा जाग जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये ध्यान लगा कथा सुनो, ये रामचरित मानस में नहीं हे कथा, ये दूसरा मानस के कथा हे। हाँ, तो टीवी में भी नहीं दे दादा, अइसन। हाँ, जे दू ठन कथा ल पढ़ के चलत हे नहीं, त ओकर भट्ठा बइठ गे, मैं बता देत हंव। हाँ, हमन कहाँ तो तीर्थ यात्रा जाथन, त उहाँ बेदे पुराण नानथन। हाँ, खई खजाना तो रोज खाबे, अब ये तो जीवन भर के खई हे, हे नी? हाँ, अभी सावन में फेर केदारनाथ यात्रा बने हे, भगवान के दया होही, त फेर सावन में जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मानस अब्बड़ अकन हे, हे नी? रामायण सतकोटि अपारा। तो ये दूसरा रामायण के कथा हे, ध्यान लगा कथा सुनना, ये टीवी में भी नहीं मिले। हाँ, तो ध्यान लगा कथा ध्यान में रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सपना देखा देबे बहिनी, कथे का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहार कहार, महार महार। वो फूल ल प्राप्त करे बर सीता जी के मन में, हाँ, तृष्णा जाग जाय। बस अतकी सपना देखाबे, तहन ओ पार लीला बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव दीदी, योग माया अंतर ध्यान होगे, अउ कहाँ चले आथे? अयोध्यापुरी पहुंचे लग गे दादा। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में आवा ना लागे मैया, आवा ना लागे मैया। सीता जी राम जी शयन करे हे, त सपना देखा दिस योग माया। हाथ ल अइसे करिस दादा, एक, दो, थ्री, 50 बंदरी कहि ये। देवता मन अइसे करथे त इहाँ फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत। Are you comedy me? देवी देवता अइसे करही त इहाँ फोकस निकलथे। सीता जी सपना सुते हे ते सपना देखाय लग गे दादा। कइसे? योग माया हे ना, अउ जहाँ जहाँ भगवान के, हाँ, पदार्पण होहे, योग माया के पहिली आगमन होहे, कृष्ण अवतार होइस। कइसे? त योग माया अइसनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। योग माया सपना देखा दिस सीता जी ल। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहार कहार, महार महार। वो कई योजन ले सुगंध देथे। अइसे वो फूल ल पाय बर तृष्णा जाग जाय। सोन के रूख हे जी, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, अउ मूंगा के फर। कीमती जेवरात हे मूंगा, हीरा मोती मूंगा कथन नहीं, वो मूंगा ह फरे हे दादा, मुंदगा ह नहीं भाई। अइसे चुहके वाला झन समझ तुमन। मूंगा, हाँ, हे नी, हीरा मोती मूंगा कथन ते, ओ फरे लदालद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन्ना के रूख, रूख के खांधी, दूसरा पेड़ के खांधी चटके हे। अउ जे खांधी हे तेकर पान नहीं, बेल के पान। कइसे? मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहार कहार, महार महार, कई योजन ले सुगंध देथे। हाँ, सीता जी सपना देखत हे गा, अई ये फूल ह घात सुंदर हे दाई, ये फूल अगर मोला मिल जा, त मोर जीवन में आनंद आ जा। ये वो तृष्णा बाढ़ गे, अउ सपना अब्बड़ सुंदर होथे जी। कइसे? हाँ, अउ सपना देखत हस ते कोनो भगवान के निमित्त होना चाहिए, काकरो उपकार के निमित्त होना चाहिए, वो सपना हे। कबीर जी कहि दे, कइसे? सोवत सोवत सपना देखे, क्या खोया क्या पाय, अउ जागत में सपना देखे, उनसे मूरख न कोय। कई झन जागत जागत सपना देखथे, हे नी, 10 एकड़ जमीन लेना हे, बिल्डिंग बनाना हे, बोर करवाना हे, चुंदी झरत ले कमाबे, ते मरबे तहन सब्बो तोर टूरा सट्टा खेल दी। पैसा ही पैसा होगा। त तोर सपना सत्य हे का बता? हे नी? त जियत जियत सपना मत देखो दादा, सपना देखत हस ना, त काकरो उपकार हो जाना चाहिए, हित होय, भगवान के निमित्त ये सपना हे। सीता जी सपना देखा दिस, योग माया अंतर ध्यान हो गे, अउ सपना में देखत देखत नींद उमच गे गा। सीता जी के देखथे त आधा रात हे, ये सपना ही नहीं, अउ घात सुंदर फूल हे, वो फूल ल मैं मंगवा के रहूं कहिके आधा रात के भगवान के चरण ल पकड़ डारिस। उठाथे भगवान ल। देखो, पति ल उठाना हे तब कइसे उठाना हे? पति ल उठाना हे तब कइसे उठाना हे, हे नी? हैं, आजकल कहाँ पाबे, सुते रहे तेला हुदर देथे। ओ दहर नी जास, खाली सुते रथे त अल्लार गतर के। त उसने हुदर देबे त काला चाहा पानी पी, सुसवाहा खेत डहर जाथे, चाय पानी पी डारे फलाना, कथे काला पीबे यार, बिहनिया झंझट दे। कइसे? पति देवता हे भई, अउ देवता हे त ओकर चरण ल धर के उठाना हे। सीता मैया चरण ल पकड़ के उठाए लग गे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। सुंदर, राम जी चरण ल धर के उठाए लग गे। राम जी कथे, सीता, अरे आधा रात के काबर ते ह मोला उठात हस, का कारण? मैं सपना सपनाय हंव महाराज। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे कहर कहर महर महर। वो फूल ला मोर बर मंगवा देते। राम जी कथे, आधा रात के कोन ला भेजहूं वो? अभी सूत जा, बिहनिया बताबे कि। भगवान फेर सूत गे दादा। तब भगवान ला नींद के थोरे कमी हे रे भई। हाँ, वो तो ओकर सेवा करथे, निद्रा देवी। नींद पर गे भगवान के, अउ सीता जी के नींद नी परिस, काबर तृष्णा हे ना। हाँ, एको ठन कहीं तृष्णा हे मन में, तेला सुते सुते ते सोच दा, रात भर नींद नी परे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमार रात भर नींद नी परे हे। बिहनिया 7 बजे पहुंचे हन तुंहर गांव। हे नी, हमला डर रही जरे के लमे बबा, कइसे करबो? हे नी? हाँ, समय लेती तेती आज के कैंसिल हो गे। आज अर्जुंदा म रहिस कार्यक्रम, 3 दिवसीय कार्यक्रम रहिस। ओकरे सेती मैं ह 17-17 नी जमही तइसे लागत हे गा कहीं। लेकिन भगवान के दया हो गे, उंकर समय ह घुच गे। हाँ, अब्बड़ गर्मी हे महाराज, तब वो ठंडा दिन में करबो न गा, अउ 3 दिवसीय, अब व्यवस्था नी कर सकन ओतका पब्लिक बा, त 3 दिवसीय हे, त ओला समय ल बाद में देते हो कि जय भगवान के हम, वो जरे के ला जायज बर हे तइसे लाग। अउ रूटीन बने रहिस रायपुर अउ उधर अर्जुंदा, हे नी? त रात के कार्यक्रम दे हन, अउ 12-1 बजे निकले हन उहाँ ले, अउ 1 बजे ल गाड़ी चले हे, त 7 बजे पहतिया पहुँचे। हव, पहुँचे हन, चाहा पिए हन, नहाए खोरेन, अउ भात खाएन, सुतेन ते 3 बजे चेत पाए हन। हव, अब एसी चले हे ते पंखा चलत तभो गरमाथे हमला। गाड़ी में एसी, हे नी? रात भर एसी गाड़ी में चले हे, अउ उहाँ ल आएन तहान 3 के बजत ले फेर घर में एसी चले हे। त गा, पर साल तो ये चद्दर खोजत रहिस हे। हमन का जानन गा, हे नी? अब एसी में हे करेन त कम कर दे यार के हमें तो ओकर टेम्परेचर ल बढ़ाबे तब बनथे, हे नी? ये कम कर दे के हम एकदम लो कर दी 16। ये हे। अउ धन तो हमन चद्दर धर रहे ते ओढ़ के सूत गेन। ये रात के खोजे अइसे। का हे काल ओढ़ो दादा कही। त दू झन शिफ्ट होने, तब पर साल सुते न सकिस हे। त ये साल अघवा का के एसी ल बंद कर देत रहा। कथे बंद मत कर बाबा, ओकर हेल बढ़ा दे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसने तो हे नी। अब इहाँ रग रग घाम करत हे, अब एसी में दिन भर खुसरे रबे, त पंखा चलत तभो काम नी करत हे। वो एसी प्रभाव हे तो कहा। त सबो चीज में ढलना चाहिए आदमी, कहने के मतलब ये, सुविधा सबो जगह नी मिल पाए। अउ एको कनी भगवान बर शरीर ल तपस्या करबे तब तो चलही। जइसे एको कनी तोर पसीना नी निकली त मेहनत थोरे होही भाई। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कथे, महाराज मन ल बने गाँव ह बइठे, पोंगा लगे रथे, पंखा कूलर लगे हे, बोलथे, कथे, चल तो बइठ के बताते। वो 10 गोदी माटी फेंकबे ते नी जियान, इहाँ लुटबे ते जियानथे। हव, इहाँ कतका शरीर थकथे तेला वो बोलइया जानही, वो बइठइया जानही। कइसे? ये मानसिक, हाँ, थकान होथे, तोर दिमाग कतका दौड़ही तेला वो जानही। हर चीज के ध्यान रखना हे। ये डहर हाथ ह पेटी बजात, अंते रीड में झन जाए दादा कहे। यहू डहर फंसे। कइसे? हव। हर चीज के, हाँ, बर बिना मेहनत के कोई चीज नहीं होय भैया। वो कतका वेद पुराण पढ़बे अउ कतका दिमाग लगाबे, तेन वो पढ़इया, वो बोलइया ह जानही जी। महाराज बनना ह कोई बड़, है नी? हाँ, बड़ अच्छा वो बन गे, कई झन कहत रथे। त काकरो हवन करत हस, काकरो शांति करत हस, काकरो, है नी, पाप ला अपन मुड़ी में लेत हस, त पुरोहित बने रही, तब वो जीही। कइसे? पुरोहित बनना कोई मामूली बात हे? हाँ, ये हवन मोर गिरहा ल टोर देते गा कथे, हाँ, तोर गिरहा ल मोर मुड़ी में ले हुआ जा रहा। त पुरोहित बनना कोई मामूली बात थोरे जी, पंडितीगिरी करना, कइसे? वो सब चीज के कर्मकांडी रहिथे पंडित हा, है नी, सबके बोझा ल सही सा। हाँ, अब जे अधूरा हे नी, त उसन काम झन कर, ते भात खाव तोर घर में सुते रह। कइसे? त पुरोहित के काम का हे? सबके दुख के हरण करना। अउ कर्मकांडी हे, तिही पुरोहित करत हे ददा। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी के नींद नी परिस, राम जी सूत गे अउ नाक बाजे लग गे गा, सीता जी के नींद नी परे। ये का नाक बजे ये दई? ता अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। घटारा, घटारा, सब माता मन गारी देथे। अइसे नहीं सुतस, घटार घटार करथस, कमाए धमारे के दई, घटारा, फरारा मारत रहे। डोकरा मन के जादा बाजथे नाक, काबर घोला जा रथे नाक डोकरा मन के। हव, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे, काबर ओकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के? सिनी पिटी, सिनी पिटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ तक अतिल हवा जे छेकानी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। राम जी सुते हे, नींद पर गे, अउ सीता जी के नींद नी परत हे। काबर? वो तो सपना देखे हे ना। तब सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। तोर बिना रामा, ये कैसे होथे ना, तोर बिना रामा, ये कैसे होथे ना, सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी के रात भर नींद नी परी, होत बिहनिया स्नान ध्यान करके राम सरकार माला जाप करत हे। सीता मैया स्नान ध्यान करके पहुंची, प्रणाम प्रभु कथे, आ सीता। काली का रात के का सपना बतात रहे वो? कथे, वो फूल ल मंगवा देते महाराज। का फूल हे तेला बता। अउ सपना का सपना हे? कथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, कई जोजन ले सुगंध देथे, वो फूल ल मोर बर मांग देते। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, सोन्ना के रूख, हम 14 साल बनवास गेन, ते एको ठन पिकी नी फूटे रिहिस। सोन के कहीं पेड़ होही? अइसे किहिस गा। अरे टार दई, हम देखे हन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर कई जोजन ले सुगंध देथे महाराज। वो फूल ल मोर बर मंगवा देते। त का फूल हे वो? गुलाब फूल हे? हाँ, हाँ। कमल फूल? नहीं। चंपा? हाँ, हाँ। मोंगरा? नहीं। त गोंदा फूल हे? हाँ, हाँ। दसमत? नहीं। त का फूल? अरे कोन जानी ते? त नी जानत त कइसे मंगाहूँ? अरे फूल के नाव ल त बता। हम नी जानन दाई, उसने फूले नी देखे। अउ फूल ल मोर बर मंगवा दे, कई किलोमीटर ले ओकर सुगंध हा फैलत हे महाराज, कृपा कर देते, वो फूल ल मंगवा देते। तब तो राम सरकार कथे, सीता, वो फूल फूल नहीं हो, जीव जंजाल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? वो फूल ल नान देते महाराज। अरे नी नाने सकों वो मैं, हाँ। अरे त सात समुंदर पार मोला वहाँ लंका लेग गे रिहिस रावण। रावण ल मार डारे अउ मोला विजय होके नान डारे, त फूल ल नी नानते महाराज। ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता। बजानो ढोलक ल फोड़ दिही हे। कम से कम ताली ल त मिलाओ। दुनिया के देवता, सेवा तो नेवता, सबला सिखाथे, एहा मनौता। दुनिया के देवता, तो नेवता, सबला, एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा